खा रहे हैं, कैसे कैसे कर रहे हैं। थोरके। जा बेटा, जा, अंदर जा। आज है, आज है। राम राम संगी हो, जय जोहार। संगवारी हो, पूर्णिमा अतना जल्दी जल्दी काहे तैयार होथे, आवा जानते हैं पूर्णिमा से। काहे जल्दी जल्दी तैयार होथे? संगवारी हो, जय जोहार, स्वागत है आप मन के दीपमा सीजी नया ब्लॉग में संगवारी हो। और मैं जात हूँ आज कथा मा, और का मा जी, नया बहुरिया के मुँह दिखाई मा। कनकन कहिथे जी ओला। हाँ, कनकन मा। कनकन तो हो गए होही। कहाँ होए होही? तो 11:30 बजे चालू होही कहत रहिसे। का मालूम हो गए होही कनकन। अबे तो 10 बजे ना। संगी हो, आप मन ब्लॉग में बने रहिहो। देखे बर छत्तीसगढ़िया शादी कैसे होथे हमर यहाँ। निकलन बहुत देर हो गया। फोटो थोड़ी खींचा। अंदर का जगह नहीं अंदर। समर्पयामि। बहुत शैतानी करत हे मन। ये मन। अउ संगवारी हो, हमर इहाँ छत्तीसगढ़ म एक ठो अउ रसम होथे समधियारो के, जेखर लिए अपन समधिन मन ला बुलाए जाथे संगवारी हो, जेखर अपन समधिन मन के ना भेंट करथे एमा। और त ये देखा, ये हरे भाभी के मायके वाले और ये ती हे जे ओहर मोर मायके वाले, मतलब मोर भाई के घर वाले, अम्मा, बड़े अम्मा सब। त संगवारी हो, हमर यहाँ ये समधियारो के रसम होथे, जेन ये अम्मा मन करत हे एक एक करके। और एक दूसरे, एमा ना समधियारो म हमर यहाँ छत्तीसगढ़ म अधिकांश, अधिकांश नहीं कह सको संगी हो, सब्बे समाज में ना समधियारो होथे संगवारी हो। या तो शादी के तुरंत बाद हो जाथे, या तो शादी के कुछ साल बाद अगर घर म कुछ काम वाम होथे त होथे। जैसे मोर भाभी के भाई के शादी होइस हे त ओमा समधियारो बर बुलाइस संगवारी हो। त ये होथे समधियारो, एमा गला मिलथे और साड़ी से और नारियल से एक दूसरे ला भेंट करथे संगवारी हो। मैं अगर जेन जेन मोर यूट्यूब परिवार होही ना छत्तीसगढ़ से, सब जानथे समधियारो ला, और जेन अगर नहीं होही एक आध दो झिन छत्तीसगढ़ से बाहर के होही, तेन मन ला मैं बतात हों संगवारी हो कि हमर इहाँ समधियारो अइसने होथे। अउ संगवारी हो, समधियारो के बाद फिर अपन समधिन मन के नेवता करथे खाना म संगवारी हो, बड़ा, पूड़ी, दाल, चावल, सब्जी, जैसे जैसे जो भी खिला के अपन समधिन के नेवता करे। तो ये देखा संगवारी हो, हम सब भाभी के यहाँ खाना खात रहेन। सब समधियारो के बाद बढ़िया दाल, चावल, सब्जी, पूड़ी और जितना भी आइटम रहिथे सब संगवारी हो। तो ऐसे हमारे यहाँ शादी के कार्यक्रम होथे छत्तीसगढ़ में संगवारी हो। ओखर बाद हमन नया दुल्हन के ना फोटो खिंचवाथन। ए हरे मोर बड़े दीदी बगल वाले हा, अम्मा, भाभी, बड़े अम्मा, मोर भाभी, दीदी सब रहेन संगवारी हो। बारी बारी सब फोटो खिंचवात रहेन। बहुत अच्छा लगिस संगवारी हो, बहुत दिन के बाद शादी अटेंड करे हव तो बहुत खुशी लगत रहिस हे। वो सब कोई मिले रहेन तो और भी ज्यादा अच्छा लगत रहिस संगवारी हो। चल आ। कल रोमा एक भी फोटो तो नहीं खींची। नहीं खिंचवाए का? नहीं खिंचवा, नहीं खिंचवा। हाँ बेटी। चली। ये दे यार, चुंदी ह पीछू के आगू आगे लट निकल के। अभी भी मेकअप टिके हे। हाँ, अच्छा मेकअप करे रहे ना। और संगवारी हो, फिर दीदी के साथ आ गए कोल्ड कॉफी पिए में। अब चला दीदी ले स्टेशन छोड़े के टाइम हो गए है। आ जाओ। एती आ ना आंधिया। हाँ, ये देख, खींचा तो नहीं, यहाँ बड़े मम्मी के पास आ ना बेटी। ए दे, खींच दियो, खींच दियो आद्या के। और के? नहीं बना अच्छा। और ये इतना प्यारा दिखथे बिलासपुर स्टेशन रात को। और संगवारी हो, अपन दीदी ला स्टेशन में ट्रेन चढ़ाए के बाद अब जाथन हमन घर। अब पूरा थक चुके हैं, आँख हो गए एकदम लाल। और ये ब्लॉग ला यहीं पर आखिरी करथन संगवारी हो, मिलथन अगले ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। और ब्लॉग अच्छा लगे तो ब्लॉग ला लाइक शेयर करहा, चैनल में नया तो चैनल ला सब्सक्राइब करहा।